अस्सलाम वालेकुम। मुझो नालो एजाज़ अली चन्ना है ऐं आउं हिकु प्राइमरी स्कूल टीचर आहियां ऐं मुंहिंजो ही ॻोठ आहे। इन जो ॻोठ जो नालो आहे ॻोठ एकीअ दद तालका सकरन डिस्ट्रिक्ट शहीद बेनज़ीराबाद। मां थोड़ी कोशिशि कई त उन अदड़ियुनि खे ट्रांसपोर्ट उनखे प्रोवाइड करे ॾिजे। कुझु महिरबानी साथियुनि मुंहिंजी मदद कई। उन खां पोइ असां अदड़ियुनि खे फ्री ट्रांसपोर्ट असां कराए ॾिनी ऐं उहे शहर जे स्कूल में हाई स्कूल में आराम सां अचणु वञणु शुरू थी वियूं। नतीजे में ड्रॉप आउट जो जेको रेशो हुयो उहो घटि थी वियो ऐं काफ़ी अदड़ियूं 10 में ऐं 12 में हींअर पढ़नि पियूं। मां हिते उन्हनि साथियुनि जी मदद सां कुझु टीचर्स खे हिते हायर कयो ऐं उन्हनि खे सुठियूं पघारूं वग़ैरह मिलनि पियूं ऐं उन्हनि खे ट्रांसपोर्ट बि मिले पई। थोरी घणी सपोर्ट मिलणु शुरू थी त हिकिड़ो अदड़ियूं तमामु घणियूं हिते अचणु शुरू थी वियूं हिन स्कूल में। ऐं उन खां पोइ हिते एतिरे क़दुरु जो हींअर 200 प्लस अदड़ियूं हिते हिन स्कूल में अचनि पियूं। इन शइ जी ज़रूरत खे महसूसु कंदे छो त हिते सिर्फ़ु 2 कमरा हुया जेके 1966 में ठहिया हुआ। उनजी काफ़ी सिचुएशन बि ख़राबु आहे त एतिरनि अदड़ियुनि खे हिकु ई हंधि पढ़ाइणु ॾाढो ॾुखियो हुयो। त उन्हनि महिरबानी साथियुनि जी मदद सां जेको आहे हिते असांखे वधीक 3 कमरा हींअर ठही मिली चुका आहिनि ऐं सभु कुझु थी चुको आहे ऐं जस्ट जेको आहे सो कलर सिर्फ़ु रहियल आहे। हिते सोलर सिस्टम बि आहे। हींअर वॉशरूम जेके बेसिक फैसिलिटीज़ में शामिलु आहिनि शयूं वॉशरूम बि आहे। उन खां पोइ फर्नीचर वग़ैरह बि कुझु ॾींहंनि में अची वेंदो। त इहे सभु शयूं जेके आहिनि ओवरऑल मुंहिंजे ॻोठ में तइलीम जी बहितरी जे लाइ ऐं तइलीम जे अदड़ियुनि खे मयारी तइलीम ॾियण ऐं उन्हनि खे अॻिते करण जे लाइ इहे शयूं तमामु अहम आहिनि ऐं जेको आहे मां शुक्रगुज़ार आहियां उन्हनि सभिनी साथियुनि जो जिन मुंहिंजी मदद कई। अस्सलाम वालेकुम। मुंहिंजो नालो सदाम हुसैन ज़ात नूनारी हिन ॻोठ एकीअ दद जो रहवासी आहियां। पर असांजे ॻोठ में स्कूल न हुजण जे करे असांजूं नियाणियूं तमामु घणो परेशान शहर में वेंदियूं हुयूं ॻोठ खां ॿाहिरि। ऐं हाणे जिन दोस्तनि सां सहकार करे असांखे हीअ बिल्डिंग ॾिनी आहे उन्हनि जा असां शुक्रगुज़ार। इंशाल्लाह हाणे असांजा ॿार हिन स्कूल में पढ़ी ऐं इंशाल्लाह पंहिंजे मंज़िल ते पहुचंदा ऐं इंशाल्लाह इंजीनियर डॉक्टर थींदा। ऐं असांखे हीअ जेका ॻोठ में बिल्डिंग मिली आहे जंहिंमें 3 कमरा आहिनि। हिन में सोलर सिस्टम बि आहे ऐं जेके ॿियूं आसाइशूं थींदियूं आहिनि सभु आहिनि। जो दोस्तनि सां सहकार कयो आहे सभिनी जो महिरबानी। अस्सलाम वालेकुम। मुंहिंजो नालो आहे शहज़ाद अली नूनारी। मां ॻोठ एकीअ दद तालका सकरन ऐं ज़िलो नवाबशाह जो रहवासी आहियां। जीअं त असांजे ॻोठ में काफ़ी सालनि खां वठी करे असांजे जेका गर्ल्स स्कूल जी जेका बिल्डिंग हुई तमामु ख़राबु लॻियो आहे। हुनजी हालति तमामु ख़राबु हुई जंहिंजे करे माना ॿारनि जी तइलीम ते तमामु घणो असरु पियो ऐं ॿारनि जी जेका आहे तइलीम जी मयार हुई तमामु घटिजी वई। साईं एजाज़ जो जॾहिं ट्रांसफ़र थियो असांजे हिते स्कूल में पोइ जॾहिं हुन कुझु पंहिंजी तइलीम में कुझु नया सब्जेक्ट शुरू कया इंग्लिश वग़ैरह मैथ वग़ैरह त ॿारनि जो जेका दिलचस्पी उहा तइलीम में वधणु लॻी। अस्सलाम वालेकुम। मुंहिंजो नालो आहे मोमनत नूनारी ऐं मां एकीअ दद ॻोठ में 4थे मेल ते सुहाई ट्यूशन में पढ़ंदी आहियां ऐं मां 12वीं क्लास जी शागिर्दियाणी आहियां। जीअं त असांजे ॻोठ में न पहिरीं माना छोकिरियुनि जी नियाणियुनि जी जेका तइलीम हुई उनखे तमामु घटि सम्झो वेंदो हो। माना केरु उनखे बुनियादी तौर ते सम्झंदो ई कोन हो त माना छोकिरियुनि खे बि माना तइलीम ॾियारणु घुरिजे या ख़ासि तौर ते छोकिरियूं बसि 5 पढ़ी या 10 पढ़ी घर में वेही रहंदियूं। ऐं अगरि जे मतिलबु हिते त पहिरीं 5 ताईं स्कूल हूंदा अॻिते स्कूल ई कोन हूंदा। अगरि जे हुननि खे सकरन वञणो पवंदो हो त हुननि खे माना सवारीअ जी सहूलियत कोन हूंदी। ऐं उन खां पोइ वरी हिते असां सर एजाज़ माण्हुनि जी मदद सां डोनेटर जी मदद सां हिते ट्यूशन खोली। उन खां पोइ माना असांजे ॻोठ जे जेको नियाणियुनि ऐं ॿारनि तमामु घणी दिलचस्पी ॾेखारी हिते पढ़ाईअ में। ऐं उन खां पोइ वरी सर एजाज़ जेके आहिनि रक्षा बि कराए ॾिना नियाणियुनि खे सकरन वञण जे लाइ। ऐं असां जीअं जीअं मतिलबु ट्यूशन वधंदी पई वई त माना ॿारनि जो जेको दिलचस्पी वधंदी पई वञे तमामु घणी वधंदी वई त ॿार माना असां वटि 200 प्लस ॿार अचणु शुरू थी विया हिन ट्यूशन में। त असां वटि जाइ जी खोटाई थी वई। 2 असां वटि पहिरीं क्लासिस हुया त ॿार तमामु घणा हुया जंहिंमें असां ॿारनि खे मतिलबु मैनेज न पिया करे सघूं। त उन खां पोइ वरी हिते असांखे डोनेटर जी हेल्प सां वरी असांखे ही 3 कमरा ठहिजी मिलिया आहिनि नवां जेके हिन में हर शइ जी सहूलियत आहे वॉशरूम वग़ैरह जी सहूलियत आहे ऐं तमामु बहितरीनु तरीक़े सां हींअर असांजे जेको ॻोठ में नियाणियुनि खे तइलीम खे सम्झो पियो वञे वरितो पियो वञे। ऐं इंशाल्लाह अगरि जे ईअं ई हलंदो रहियो त हिकिड़े ॾींहुं असांजे ॻोठ जूं नियाणियूं सभु तइलीम याफ़्ता थींदियूं।